तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबो झन के फिर से एक नए वीडियो में स्वागत है। तो संगवारी हो, आप एक्टर मन बर फिर एक नया अपडेट लेकर आए हंव। अपन फिल्म इंडस्ट्री में काम करना चाहत हा, तो एक आप मन बर सुनहरा मौका है। अभी छत्तीसगढ़ी मूवी, शॉर्ट मूवी बनने वाला है, जेकर नाम है इश्क मा रिस्क है। लड़का लड़की दोनों के जरूरत है। जेकर एज ग्रुप मांगे गे हवय, वो 18 से 22 वर्ष, चाहे लड़का हो चाहे लड़की। एमा ए नंबर मा आप मन अपन प्रोफाइल सेंड कर दव। हेल्प बॉय भी जरूरत है, जेकर एज ग्रुप है 15 से 20 वर्ष। तो आप मन जरूर आप मन एमा अपन प्रोफाइल सेंड करा, और प्रोफाइल सेंड करथा ते में अपन एक्टिंग की वीडियो जरूर सेंड किया करा। काबर प्रोफाइल में आप मन ला कोई जज नहीं कर सके, लेकिन एक मोनोलॉग एक्टिंग की वीडियो आप मन ला जो सेंड कर रहे हो, ओला देख के पता चल जाए कि आप ला एक्टिंग आथे कि नहीं आए। काबर कि ओमा आप मन लुक में फिट बैठ जा, और आप ला एक्टिंग आवत रहे, वीडियो देख के आप मन ला जरूर फोन करही मन। जो जो आप मन ला मैं यहाँ अपडेट दे रहे हूँ, ओकर शूट चालू हो गए है, जाके अपन गूगल देख सकता हो और सेंड करा। और का का हुनर है जो आप मन मेंशन करथा अपन ओला, जो व्हाट्सअप ये नंबर है ओमा ना अपन जो हुनर है, का का अपन ला आथे, सिंगिंग, डांसिंग, कुछ भी हो, वहाँ मेंशन जरूर किया करो। तो एक छोटे से जानकारी रहिस हवय, आप मन ला ये वीडियो पसंद आइस तो लाइक करो, चैनल में सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबाओ, काबर कि ऐसी आप मन ला छत्तीसगढ़ी मूवी के ऑडिशन अपडेट आप मन ला मिलत रही मोर चैनल में। थोड़ा बहुत व्लॉगिंग भी आत रही आप मन के बीच में। तो अगले वीडियो में मिलथन, तब तक जय हिंद, वंदे मातरम।